हनुमान। हाँ भाभी। मैं तो न्यू बुलाया था देवर। बताओ। मैं तू सारा घूमे फिरी करे सै, कोई छोरी कोनी हाथ में? छोरी तो सै भाभी। तो फिर करवा दे क्यों ना? तो भाभी, एक बात सै, करवा दूंगा रिश्ता तो मैं, पर प्रदीप तै पूछी के? कदे उन्नू कह दे मैं तो और पढ़ूंगा, मैं नौकरी लागूंगा। तन्ने बेरा सै नै, मेरे बालक मेरे ऊपर को होगे कोनी, अर सिर पर थारा भाई नै, तो बता और किसने सोच होगी? सोच तो भाभी हम ही नै है, फिर बालकां की आजकल राय लेणी बहुत जरूरी सै। इसा प्रदीप कोनी सै जो जिसा तैं सोच रह्या सै। मैं कहूंगी ना, वा ए लोह में लकीर सै। भाभी, आजकल बालकां को बेरा ना। तो फिर न्यू कर लिए देवर, मैं तो बरोबर का हो रह्या छोरा, पूछदे आच्छी कोन लागूंगी, फिर भी थाम हाण जोग सो, पूछ लिए बातें बातें, दिखां के कह सै। ठीक सै भाभी, मैं पूछ लूंगा, अगर वो हाँ करेगा ना तो मैं करवा दूंगा रिश्ता। मेरा साला का साला छोरी सै, और गोतनाथ भी मैंने काल ए मिलाए थे, फिर मिलते तो कोनी गोतनाथ तो। ठीक सै देवर, यो काम करवा दे, तेरा भला करेगा भगवान। तो गाम कौन सा सै, न्यू तो बता दे, तन्ने साला का साले की छोरी सै। घणी दूर कोन भाभी, आड़े डिगावा ए सै। डिगावा? हाँ। अच्छा। लुहारू जावां बीच में आवा डिगावा। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक सै देवर, देख, मन्ने तो है ना धन धान तो देख चाहिए कोन, तन्ने बेरा सै, धन की तो अपने न्यू ए कमी कोनी। और जे अगले न्यू कह ना, उड़ा परा के ले आइयो, तो हम तो वो काम भी कर देंगे। अबे उड़ा परा तो देंगे, ते धन उन धोरै सै भी कोनी। तो मन्ने तो इज्जत घर का बालक चाहिए, और मेरे घर ने आए गए आदमी ने के नाम से चाह पानी हो जाए बस, और मन्ने कुछ ना चाहिए। कति सूधी छोरी है, गुण गाओगी भाभी। बस और देवर मन्ने चाहिए भी के सै। हाँ। वो कह्या करे, मरे खुरे ने थारे भाई ने गाल नहीं मिलनी चाहिए। तड़के न्यू कह देंगे के बेरा किसी आ जाएगी। कोनी सै। सही बात सै। अड़े हांडूंगी मैं भी ठा ई। कोई ना, प्रदीप, हाँ, प्रदीप मिलेगा ना जी, पूछ लूंगा और फिर मैं आगे बात बढ़ा दूंगा। अरे बात भी इसी सै, ना तो हाथ पैर चालदे, गोड्यां मशीन में दर्द रहण लग गया, गोली खा खा के काम चलाऊं सूं, उठदी बैठदी कोई भारी लिकड़े सै, कोई बर्तन मांजे सै, बिना बहुआं बिना के किसा घर सै? ठीक सै भाभी, न्यू है, आजकल बालकां के देखण वाली रिवाज चाल रही है, प्रदीप ने गेली ले जावांगे, अगल्यां के दिखा ल्यावांगे। या बात भी ठीक है सै। चल, ये मैं वो बना दूं के, दो घूंट चा बना दूं। ठीक सै, बना ले भाभी, चल। यो गले का तो सही आ गया, इसा जी करे इसे एक दो और मंगवा लूं, काम आ जाएंगे फिर। अरे अगले महीने ब्याह भी है हमारे घर में, सामान तो सारा सही आ गया। सौदा ठा ल्यो भाई, अड़े बैठ जाऊंगा मैं भी। ताऊ, थमने भी इसे टाइम पे आणा पड़े है। इसे टाइम के, बता, टाइम भी देखणा पड़ा है, कोई आणा, कोई नहीं। तो टाइम तो होया ए करे, और असल में काम धंधा तो किमे करते ना, टाइम टेबल तो उनका है जो मर्द माणस काम पे जाते हों। क्यों भाई, काम क्यां तै कोन करदा? डांगरां नै जोड़ में गेर ल्याया। बहुत बढ़िया काम कर दिया। ठीक सै। एक काम कर ले, रोटी घाल दे मेरे तौली ही। रोटी घाल दूं? रोटी तो इबे बनाई ए कोनी है। और तेरा फूफा बनावैगा, कुण बनावैगा और? तो माँ तै कह दिया करो, अक सारी हाण मन्ने ठेका ठा रख्या है थारा, कदे रोटी घाल दे अर कदे चाह बना दे, सारा दिन का यो ए खसमाना हो रहा है। अन बैठक में जाके बैठ जा रहा हूँ माणसां में, वे होक्का पिए जा। तो होक्का तो खाली पेट भी कोन पिया जा, यो पेट तो मांगे है खाण नै, रोटी कुण बनावैगा भाई? चाहे तो तू बनाओगी, चाहे माँ। तो फिर रोटियां का भी टाइम होया करे, न्यू कोनी किस टाइम आकर रोटी घाल दे, रोटी घाल दे। तो 2 बज रहे हैं। तो 2 बज रहे तो सवेरे बनाई थी रोटी, सवेरे खा के क्यों ना जाओ? तो सवेरे बनाई थी ना, वही घाल ल्याओ। मैं कद न्यू कहूँ था मन्ने अक ताती बना दियो। तो ताऊ, थारे कहे तै के ताती रोटी बन जाएंगी, और जै इसे गरम गरम रोटी खाण का शौक है ना, तो न्यू करो, ब्याह कर ल्यो। न्यू बता, जब मन्ने ब्याह करणा होंदा, तो तेरे तै पहलां वारू रहूं? ना, थमने क्यां नै ब्याह करणा है, थम तो म्हारी छाती पर छड़ा छोड़ रखे हो कती, सारी हाण यो कर दे और वो कर दे। खुद के लुगाई हो तो न्यू तो हो जा अक ले भाई, मन्ने मेरे लोग का करणा है, बेरा नी दूसरे पे बोझ बनके थमने के मिल रहा है। भाई, बोझ वाली तो इसी कोई बात भी कोनी है। जे हाड गोडे टूट जाएंगे तो तम के रोटी दे दोगे मन्ने? तो मैं तो बस ताऊ या ए बात कहूँ, आज तो मेरे तै रोटियां की कह दिया, आगे मेरे तै तो कहियो ना, और ना मैं देऊँ। माँ बैठी है इब्बे, माँ तै कह दिया करो, और माँ के मरे पाछे लाग जाएगा थमने बेरा। कोरड़ा काम है, मिंडकी ही देख ले, एक भी ना होया ही ना, और किस तरह रंग दिखाण लगी। माँ बेरा नी कित जा रही है, उससे बात करनी पड़ेगी। यो हाल सै, तेरी पड़ेगी जिद के होगा? माँ। हाँ। गर्मी तो पड़न लगी। क्यां तै पड़न लगी, के हो गया? इबे कड़ै गर्मी आई सै। न्यू बता, मैं के काम कोन करता? करे सै बेटा, कौण कह सै कोनी करदा तै? तो देखी कितनी सुणाण लाग री, बता रोटी घालण बाबत है, के बात है? सुणा। मेरा इस घर में हिस्सा कोनी? भाई सब की में सै, अर इस घर का तू बड़ा बेटा सै, कौण कह सै तन्नै कोनी? तन्नै कहा, बड़ा पछेता ब्याह होगा, जिद सुणनी पड़ रही सै, वो बखत ब्याह आ गया। क्यों भाई, वो नौकरी लग रहा था? नौकरी लागण की बात या है माँ, नू थोड़ी होया करे कि जिस तरह नू बड्डे छोट्यां की किमे आण नै काण नै, एक दो रोटी तो घालणी है। यू रसोई में बड़ूंगा तो नू कह देगी, मैं उड़ै चाह बणाऊं थी, बैठी थी, गद्दणी आगे बड़ गया, के बेरा के आलम लगा दे। कोई बात कोनी भाई, हर एक काम कर, सारी बातां छोड़, काम करण का है ना, उस पर ध्यान दे। तेरा चाचा मेहमान आया था, अर रिश्ते खातर मन जिक्रा करया था। बूढ़ी गाँव बतावै सै एक छोरी, छोरी भी शरीफ सै, नू ले लेण देण नै तो भाभी उसका किमे सै कोनी, अर गोत भी भाई मिला राखे सै। तो नू कह उसके गेल चल जा। दिखा बात बणे जा तो क्या कुहा होगा बेटा फिर तै। माँ किसे रिश्ता, खाइए। किसे रिश्ता चक्कर में पड़ना रही है, कुछ आणी जाणी कोनी अड़ै। अड़ै कोर्ट कचेड़ियां में धक्के खाणे पड़ेंगे और ओड़ै मन्नै जाणा पसंद कोनी। भाई किसी बात करे सै, गेड़िया में आ जाएगा, मनपसंद रोटी खाओगा, क्या नहीं इसकी डांट खाणी पड़ेगी तन्नै? माँ, ये आंगण में पजेब बाजदी दूसरे का अच्छी लागे है, खुद का आंगण में बाजे ना जिद बेरा लागे है। मैं तो है ना कोनी ब्याह भी करवांदा, तू मत ना चक्कर में मत ना फंसावै। तू इसने कह दे बढ़िया ने, अनी तू रोटी घाल दे, घणी करड़ी भूख लाग रही है। भाई किसी बात करे सै, अरे मैं कै दिन रोटी पोऊंगी, उतरे बाप की फूक लिकड़गी, न्यू कदे न कदे मेरी लिकड़ जाएगी। मैं तो न्यू सोचूं सूं, अक दोनों भाई बरोबर के हो जा, मेरी टेंशन मुक्त हो जाए, चाहे भगवान दूसरे दिन ठा ल्यो। मेरे बात तो रोटी घालण की है माँ, ब्याह की कोनी। तू इतने गहराई तक जाण लाग रही, के होगा के नहीं। नू तो देख, मैं भी हाथ पैरां तै कमजोर कोनी, रोटी मैं ही पो के खा सकूं हूँ, लेकिन नू है, घर में तू भी है, वा बोड़िया भी आ रही है। हाँ। जब मैं खुद पोऊंगा ना, तो ताम ही बात बणाओगे कि बाहर आले के कहेंगे। भाई, कै दिन पो के खाओगा, न्यू तो बता दे। अरे, एक तो पूरी पाई मिले, एक खुद आके न काम करके आवे, फिर पोवे और खावे, इतनी देर में वा भूख मर ले। बेटा, क्यां तै जिद पड़ रह्या सै तै? अरे माँ तो न्यू ए सोच्या करे, मेरे बालक ब्याहे जा, पोता पोती हो जा, अरे औरां का रंग चा देखे तो मेरे भी घर में होणे चाहिए, मेरे भी तो आंगण में खेलना चाहिए बालक। एक बात बताऊं मैं तेरे थी? तन्नै है ना, बिना ए बात की बात करणी है। अरे बड़ी बात जमा नहीं करणी। जो या राम कहानी चल रही है, इसने सुलझाण का काम करना तू। लग रही बिना ए बात, वो दूसरी ओर आते रोज खाड़ माच्या करेगी। अरे कौन समझौते करवाओगा? किम्मे खाड़ कोनी माचे। मन्नै कोनी करणा ब्याह। एक तेरे लाख हाथ जोड़ण लाग रह्या, मेरा आगे जिक्रा मत ना करिए। चल, तू चल, घाल दे एक बार। फिर मन्नै की थोड़ी बाहर जाणा है। बड़ा काम हो गया, ब्याह, ब्याह। माँ भी बेरा नी कड़े बड़ गई, आज फोन ने कोनी ठा रही। तू, तेरी माँ तो दो दिन तो पहले जाके आई थी। तो फिर दो दिन पहला जाके आई थी, तो दो दिन ती फोन ने कोनी करूँ? वो ठीक ठाक सैं ना सारे घर पे? ठीक है सारे, अरे सारे के ठीक हों थे। आज सवेरे की फोन करण लाग रही हूँ, फोन ने कोनी ठा रही। कोई ना, फ्री होगी कर लेगी, किमे काम लाग रहे होंगे। ठीक है, छोड़ो, वे तो कर लेंगे जद करेंगे। मन्नै कहूं थी दो तीन दिन और रह गए थारी छुट्टी के, चालो मन्नै बाजार में ले चालो, शॉपिंग करा ल्याओ। बस ना शॉपिंग करा ल्याओ। नू तो देख लिया कर, दो दिन की छुट्टी है, तो मैं भी आराम कर ल्यूं। तो फिर थम नू भी तो देख लिया करो, अक 6-6 महीने में छुट्टी आऊं हूँ, अगले लुगाई ने बाजार में हंडा लूं, थमने कोई मतलब है कोनी। कदे काका धोरे बैठे, कदे ताऊ धोरे बैठे, सब तै टाइम दे दिया, पर मेरे खातर टाइम कोनी। बेरा के है, छुट्टियां हों ना जिब सारा घर कुणबा में जाणा पड़े है ना, नू हो जाएगी, नौकरी का घमंड हो रहा है, हमारा बेटा आंदा भी कोनी। या बात तो ठीक है थारी। फिर कद लेके चलोगे? तड़के चाल पड़िए। ठीक है, माँ भी कहवे थी अक लेके आजा बटेऊ ने, इतने दिनां में तो आया है, एक दिन घरां भी जा आवांगे। दो दिन पहले तो जाके आई थी, मैं फिर तन्ने लेके जाऊंगा तो थोड़ा ठीक लगा। तो फिर जब तो काम था, थमने बेरा है, और भाई गेला गई थी और भाई ए छोड़ गया था, थारा तो कोई फर्ज बनता है कोनी, थम नहीं जा सकते? तो मैं डटूं नहीं का, सवेरे चलांगे, शाम ने वापसी। अच्छा ठीक सै, डटण की तो मैं खुद ए कोनी कहती, दिन के दिन आ जाऊंगी। ठीक सै, तो शॉपिंग भी करें। फिर नू बता, फिर भाभी किसी का आई सै? भाभी तो बढ़िया आ रही है, थम चालोगे ना खुद ए देख लियो, बहुत अच्छी है। असल में इब तो ब्याह होया, महीना तो होया ही है, इब के नए नए में बेरा लागे कौन किसा है। तो ब्याह में तो इसा देखण पाए थे, मैं भी खड़्या खड़्या छुट्टी आया था ना। कोई ना, अरे इब भी थम नुए कहो दिन के दिन जाओगे, दो चार दिन डटो तो बेरा लागे। हाँ, दो चार दिन तो मैं मेरे घर में ना रुकदा, तो उड़े कड़े रुकूं था, रुकदा। ठीक है, और मैं नू कहूँ थी अगली बार आओ ना तो नू करियो, थारे भाई की किते रिश्ते की बात कर लियो, इसका ब्याह कर करा के दूर हो, कद लग मैं इसका काम करे जाऊंगी। ये मैं कितना इसके बन्नो लिया दूं, जी तो पढ़्या था कोनी, इधर नौकरी लग जाती किते सल्ला बैठ जा। तो ये भी मेरी गलती है कि यो पढ़्या कोनी और इसकी नौकरी कोनी लागी। मैं तो छक ली, दिन में 10 बार तो चाय बनवावे, किसे और टाइम रोटी मांग के खड़ा हो जा, कोई मतलब है यो? कोई ना, दे दिया कर बना के, के बात होगी फिर। दे दिया कर। मन्ने तो नहीं कती ना अच्छा लगता थारा भाई। अच्छा आली बात या सै, ये घर में आदमी रहे तो उसका काम खातर क्यूकर नाट जावे। तो चल नाटी तो कोन जा, पर नू बता सारी जिंदगी नू लिकड़ जाएगी? ईब तो चल हम कर देंगे, कल नै म्हारे भी बालक होंगे और इसका भी बुढ़ापा आवेगा, फिर कौन सांभेगा इसने? कोई ना, कह दिया कर एकाधी बार, मैं बीच में गया, ढक के मुंह कर लिया कर। मैं कह दूं, थम मत कुछ कहियो, असल में मेरे भूंड बंधवा दो सारी बुराई। तो मैं कहंदा ठीक कोन, सुथरा कोन लागूंगा, ठीक सै। ले, थम अच्छे ना लागो और मैं अच्छी लागू कहती। मैं तो नुए कहूँ, थम माँ तै बात कर ल्यो, अरे कह रहा कि तेरे रिश्ता रास्ता करके ब्याह होए पाछे ना आप गेला छूट जाएगा। देखांगे, नू किते सल्लाह बैठेगी जब ना। तेरे तो बैठ जा तो बातें कोन खत्म हो। ले बोल, ये इस आदमी नै मेरे ते दिक्कत होगी, 2 मिनट बैठ भी कोन सकता। ये साहब कोनी ले दुख सुख की बतलाए ले। रोटी पो दी के? आऊं माँ। यो अपना ताजमहल है। माँ। हाँ रे, यो क्या कर लिया? ब्याह कर लिया। अरे तो ब्याह कर लिया, तेरे चाचा बतावै था इसी सुथरी छोरी। आहो, चाचा तो आपे बरगी बतावै था पेटली ही। या देख ले, जमा फिटो फिट सै। यो के? बहू बेटी, तेरे जेठ की। ब्याह कर लिया? तो? के बात? हम जब ब्याह करण की कहूं थे, जब तो थम नाटो थे, मैं ब्याह कोनी करूं। इब क्यूकर कर लिया? और किसकी छोरी नै ठा ल्याया नू? कुण आती है? खाण नै के 2 किलो की थी या। 2 किलो की थी। इनकी तो सारे हाण ये बकवास रहंगी। ये ब्याह के सांग है यो? ये ठीक सै, घर में बहू आगी ना, छुट गया पेंडा तेरा भी। रोटियां तो दिक्कत हो रही थी ना, रोटी कोनी घालदी, पोंदी कोनी, ये बेटी पूरी पाई मिल जाएंगी। तो माँ बहू ल्याण की कही थी, नू कोनी कही थी, सारे काम में थू थू करवा दियो। बड्डे थे, बड्डे आले काम ना करे पर। किसकै गेला थू थू करवा दी? थू थू होएगी, सारे काम में नू हो जाएगी, भजा ल्याया छोरी। भजा के कोन ल्याया, जमा नू कती प्यार तै अगले तै बतला के नै, अर मंदिर में माला घाल के नै, अर इस तै भी सारी बूझ के नै, अर मन्नै अपणी बता के नै, जिद यो कदम ठाया है। तो फिर हम क्या दुश्मन थे थारे जो म्हारे तै ना बताई? हाँ, तू तो दुश्मन सै कदे की। ले बोल, आज लग मैं तो रोटी घाल घाल द्यूं थी, आज मैं दुश्मन लागण लागी। शर्म ना आवे थोड़ी बहुत भी? तू दे थी पराठे घाल घाल के। हाँ, देख लो। आप तो नु देख लो थारे भाई के काम। थम नु कहो थे ना ब्याह ना करता। आप तो नु कहो थे घर के राजी हैं। कच्चे काट है अपना राज में, नू तो जड़े करे हैं। देख ले के भोली बने है माँ। तक हमारा मुंह माथा तो फूक दे रहा है। बेटी, मैं के करूँ, माँ ने के कहो सो, ना ब्याह था तो उस बळे, लिया है तो उस बळे। तो तू सैच माँ की। अरे कम तै कम बता तो सका था माँ कि भाई मैं यो काम करूँ, हम पूछी थी भाई, मन्ने भी तो कुड़िया थी, क्या हाथ जोड़ा था, बेरा कोनी सा एकदम ते के प्लान बण्या सै यो। म्हारे तो ब्याह नहीं मुकदमा सोचा है, तू चाल ना जा। काम ना रखा इसने, क्यों चाल? हाँ, बात के टल दे, तन्ने लागे शर्म तो आती ना होगी थोड़ी बहुत। तू तो इस ढाल चुपचाप खड़ी है, जणु तो तू ए ब्याह करवा के ल्याई हो। ए किसे ढाल जीण देगी कि ना? ब्याह हो गया तो टिकण दे नै, ना ब्याह था तो टिकण दे नै, स्यात तो मेरी आगी। ना मतलब है ना, तो नू कर अपने छोरे ने और बहू ने लेके जाती रह, हम ना राखां इस घर में। तेरा तो पंडा छूट जाएगा, अपना बना के खुआओगी। देख ले भाई, कड़ा पागल हो रही सै यार। ठीक सै माँ, तू जा। पेंडा छुट, हाँ। के सै? कुछ ना, संभाल ले जाके अपनी बहू ने, जा। ए, मन्ने तो तै भी संभाल राखी सै, और उसने तो संभालनी, संभालनी। पेंडा तो छुट। कौन सा कोनी नू बता। मेरे में तो बतेरा दिमाग है। कम तै कम घर का काम तो करेगी, तेरा पंडा छूट जाएगा। पेंडा छुटाना था। पहले तू सारा करया करदी, किम किम नू है तेरा हाथ बंडवाओगी। थमने ना बेरा मेरे दिमाग में के बात चाल रही थी, मैं तो नू सोचू थी इसका ब्याह ही ना होवे, अर इसके हिस्से की भी जमीन जायदाद हमने मिल जाएगी। मन्ने के बेरा था नू एकदम तो बहू ल्या के बिठा देगा। तेरे दिमाग नाम की चीज तो कोनी तेरे में। इसका भाज भजा का काम करे ना तो ब्याह करवाने की टाल भी कर दे, के रहे हो? जब तो तन्ने भी कुछ नहीं राखी, चल आगे। सारे मन्ने कह ल्यो। आप तो नू कहो थे सारे घर के राजी हैं, या इतनी बोलण लाग रही थी, या कितनी खिलाफ हो रही ब्याह के। इसके खिलाफ होए तो के काम चलेगा? घर तो अपन बसाणा होगा। फिर घर तो आपां ने बसाणा है, फिर वा क्यूकर बोलण लाग रही थी मेरे तै आते घर में बड़ते? जिनका घर में है ना, पाछले खानदान में इस तरीके का रवैया होंदा हो ना, वो आगे भी इसे लक्षण करया करे। इनका है ना, बगड़ा सांग है जम्मा खत्म। यो ही घर अपना बस। यो तो बतेरा बड्डा घर सै, चिंता मत ना करे, दोनों दिन रात मिलके कमावांगे और कमा के दो पीसे इकट्ठे करांगे और उन पीसे तै और मकान बना लेंगे। एक प्लाट भी है मेरे धोरै। मैं क्यों कमाऊंगी? वो प्लाट क्या गज का? प्लाट है, प्लाट है शायद 350 गज का होगा आसपास, कंफर्म बेरा कोनी मन्ने। अच्छा, सही है ले। अर या भी दोनों की हिस्से की है? हाँ, 20,000 का तो गेट लाग रहा है इसका। अच्छा। इतनी कील गाड़ रखी, पुराना जमाना का है ना। सही कहो, महंगी हो पुराने जमाने के ना। बिल्कुल है, इस बात में कोई दो राय नहीं है। नू बता तू। हाँ। देख, माँ का व्यवहार किसा लग गया? व्यवहार तो थमने देख ए लिया, गेट पर बड़ते ही जुकर करण लाग रही थी और क्यूकर बोलण लाग रही थी, मन्ने तो कती पसंद नहीं आया। ठीक है, तो कोई बात कोनी है, जीणा आपां नै है, माँ का और इस बुढ़िया का कोई मैटर कोनी। ये एक दो दिन पाछे है ना, अपने आप ढल जाएंगे अपने गैल, ठीक सै? नू बता, तन्ने मैं तो पसंद होगा? हाँ, हाँ, पसंद हो, जब तो ब्याह हो गया ना, पसंद ना होते तो फिर मैं क्यां तै ब्याह करवाती आप तै? ठीक है जी, मैं तो सोचा करदा कि मेरा कोई छोरी मन्ने पसंद करेगी कि ना, क्योंकि मैं ब्याह करवा के राजी कोनी था। बाकी ये भी इस बहू के लक्षण देख के ना मजबूर। वो तो थारी बात ठीक है। वो मैं नू ए कहूँ थी कि जमीन तो आपकी इतनी है, पर आप, मन्ने तो नू सुनी है कि आपका अच्छा ब्योंत है ठाडा। हाँ। सुनी थी मन्ने। कित सुनी थी? वो सुनी थी भाई, गांव में सबतै बढ़िया आपे का ब्योंत है। हाँ, तो जब और तो फिर थारे काका की सारी बात बता रखी मन्ने। हाँ, उनने बताई थी। फिर घरां नू करे हैं रोटी राटियां पे। इसी कोई बात कोनी है, चिंता मत ना करे। जद मैं रह्या, तन्ने मेरे तै मतलब सै, कौन तै? फिर जब जमीन सब आपके नाम रही, फिर या इतनी क्यां तै बोलो, इसकी क्यां तै घर में चाल रहा है? आधी मेरे नाम सै, आधी भाई के नाम है। अच्छा। बाकी इसी कोई बात नहीं है। देख, नू कहा करें, इंसान नै है ना, अपनी जिंदगी में खुश रहना चाहिए बस। इसतै ज्यादा और कुछ नहीं। सही। ना तो गेल लेके आए और ना लेके जावां, उरे छोड़ के जाणा सबने। बस जिंदगी जुकर कटनी चाहिए नी, विधि के विधान के हिसाब तै नुए काटे। बाकी है ना, तन्ने माँ की सेवा करनी है, इनकी गेले बोल बतला के रहना है, खुंदक मत ना करिए। ना, मन्ने क्यां नै खुंदक करनी थी, मैं तो कर दूंगी एक दिन की सेवा जिसी बनाई। कुछ ना जी, मैं तो नू कहूँ थी कि मैं तो सेवा करूँगी, इस बात की थम टेंशन ना ल्यो, और दिल लगा के सेवा करूंगी माँ की भी, चाहे मन्ने कितने अपनाइयो चाहे ना अपनाइयो। बस, मन्ने थारे तै याए उम्मीद सै, बस इस बात में उलाहना मत ना लाइए। बाकी बाहर का काम धाम सै ना, अपने आप देख लूंगा मैं, और कती राणी बना के रखूंगा। इसतै तो घणे बढ़िया साड़ी लेके दूंगा मैं तेरे ती, या तो तू ठीक ठाक सी ए पहर रही। ठीक है जी, सेवा भी कर लूंगी, सारा काम कर लूंगी। और या तो मेरे चाचा ने दुआई थी, आदमी ने तो इसा ही ज्ञान हो। कोई बात कोनी है। इस माला ने देख काढ, क्यां खातर गर्मी में लपेट रही है इसकी। यो सोन सामान उड़े मंदिर में होवा लिया था, फिर उड़े तक तो ल्याणी पड़ी। ये गांव राम वाले है ना, छक्के बदमाश हैं साले। नू तो कहवैं कोनी, तेरी लुगाई सै, कौन नू कोई किसकी बेबे है यार। अच्छा। हाँ, तो फिर खामखाई देख, आपां पति पत्नी सां, और हाँ। फिर भाण का जायजा मिले तो देख फिर गलत हो जाएगा। ना, ठीक सै ना? सही बात है। फिर या भी। ले, या भी अपनी उस अलमारी में धर दे, और एक एक गिलास दूध का गरम कर लिया, हैं? ठीक है। वो रसोई की है ना? रसोई बराबर में ही है। अच्छा। रसोई में तन्ने के पकौड़े तारने हैं, दूध का गिलास लिया बस। दूध दे तो गरम करके लाऊंगी। अच्छा, अच्छा, तो ले आइए माड़ी। ठीक है। आज सपना पूरा होया सै, चाहे बेशक आप तो ब्याह की ल्याया हो, बहू तो लंबी ल्याया सै। अरे छोटनी का के करूं, लाग्योड़ का न्यू आ रही सै, अर गुट्ठा सी न्यू सै। बेरा ना के। मम्मी। हाँ बेटा। वो दूध पूछना था, क्यां में दूध? ए बेटी, नीचे क्यों बैठ गई? ऊपर बैठ्या कर सै, उर बैठ जा। ना, कोई बात ना मम्मी, मैं नीचे बैठ जाऊंगी। दूध तो बेटी रसोई में ही था। के बात? रसोई की कहना है? ये बारी स्यामी। अच्छा, मन्ने देखेगी ना, जिद बेरा पाट जाएगा। ओड़े सै सारे डब्बे बुब्बे। अच्छा, दूध गरम करना था थारे बेटे तीजा तै। अच्छा, तो एक गिलास नहीं बेटा, लोटा भर के कर दिए। अच्छा, ठीक सै, और किमे तेरा कर लिए। ठीक है मम्मी। ठीक सै। और कुछ काम बता दे। बेटी, आज तेरी पहली रसोई सै, और किमे मीठा बना लिए खाण में। और एक बात और कहूँ सूं, भीतर सै ट्रंक व्रंक, मैं के बेरा कै दिन की सूं, निकल जा फूंक मेरी, सारी समझाऊंगी मेरी लाडो ने। ट्रंक व्रंक, ट्रंकां में के है मम्मी जी? ए, ट्रंक व्रंकां में पीसे धरया करां बेबे, वो थारी आली बात सै, मन्ने तो कहणी आवै ना, बूढ़े हाड सै, कहूंगी किमे, लिकड़े किमे, और ऊपर ना बैठ जा बावली बेटी। अच्छा, ना मम्मी, पीसां की तो मन्ने क्यां में जरूरत पड़े थी, मन्ने क्यां की जरूरत ना है। बेटी, मैं बाहर जा रही हूँ, सत्संग में जा रही हूँ, और दाएं बाएं जा रही हूँ, इबाड़ तू बाट देखी जा, अक माँ आवेगी, अर ले जी पीसे लिए, जिब किमे मंगवाइए। न्यू सै बेटी, बेरा हो ना, तो चपदी बालक ने घाल के मंगवा भी ले। सही कहो मम्मी जी, फिर वे कौन से कमरे में धरे रहे हैं? एक कमरे तो सारा घर अपना ए तो सै। अच्छा। सारा हांड हांड के देख ले, बता किते तो धरे पावेंगे। हाँ, ठीक कहो। Our new ना मानिए बेटी, देख, बेगाना घर सै, घर तेरा ए सही होई। बस इसे दिन की बाट थी मन्ने तो। कोड बरसी मेरे घर ने बड्डी बहू आवे, अर मैं मुक्त हूँ इस तजूरी बुजूरियां तै। ना मम्मी जी, मैं बिगाना घर क्यों मानूंगी? मैं तो अपना ही घर समझ के आई हूँ। घाल अर खा, न्यू भी बाट ना देखिए अक तेरी सासू घाल के देवेगी। ना, ना, मैं दूध गरम कर लूं? कर ले बेटा। ठीक है। ठीक सै। देख, कितने बढ़िया संस्कार सै। अर एक बात छोटनी सै, मैं कुछ बोलूंगी ना जिद्दे पाड़न भाज जाएगी। बेरा ना के खा के जाम राखी सै इसकी माँ नै। माँ, मेरे तो हळक तै नीचे रोटी भी ना उतरे कई दिन। जिस बात का डर था ना, वो ए कर दिया इसने। के बेरा कड़े तै किसने पकड़ के ले आया है। और मैं तो न्यू सोचूं थी, ले यो रांडा ए मरेगा, पर यो तो ब्याह और कर ल्याया। तो सुथरी का तन्ने के सुथरी चाटणी है, बता, पड़ी रहेगी सुथरी है तो। ना, मेरे तो घणी सुथरी कोनी। ठीक है माँ, मैं फेर करूंगी। तो कर ले, मैं के फोन कर सूं। के मुंह दिखाई घालण आओगी माँ? हम के उसने ब्याह के ल्याए हैं? बोल, न्यू कह माँ, मुंह दिखाई घालण आऊंगी तेरी जेठानी के। रहण दे। रहण दे, कोई जरूरत कोन्या। ठीक सै, तेरे तै तो बात करणा ए बेकार है, धर दे फोन ने। बोल, क्या नाम की मुंह दिखाई घालण आओगी या म्हारै ओड़ आगी? फिर आगी, आगी, के करां, के इलाज है? थारे धोरै कदे किसे बात का कोई इलाज होया है? मेरे तो सारी बातां का इलाज है, लेकिन मैं बीच में कोनी आणा चाहूँ। अर तेरे दिमाग, काम का टाइम भी अंधेरे में बैठी तू, लट्टू कोन जा सकै? अच्छा, मेरे में तो दिमाग नाम की चीज ही रही है कोनी, जो थोड़ा बहुत था ना, वो भी भैंग हो लिया थारी भाभी ने देख के। क्यों, तेरा दिमाग खराब क्यों था? उसने तो ब्याह के मैं थोड़ी ले रहा हूँ, वो ले रहा होगा। फिर वो ले रहा, जब ए तो दुख है। अरे थारी भी कसर रह रही है के? बावली बूच, एक बात बता, आज नहीं तो कल ना होणा तो था ए ब्याह। क्यों होणा था? ये आज लग तो नाटै था वो, मैं ब्याह कोनी करूं। इब न्यू एकदम तो सरप्राइज सा दे दिया। अरे ठीक सै, किमे हो गया वो हो गया, इब क्या पी के कर सकां, बता। अर न्यू भी कोनी बेरा हमने तो किस जात की है वा। हाँ, तो तू समझण की कोशिश कर, तेरा काम बंड गया ना। पहले तू न्यू कहा करदी, मेरे ते सारा काम मन्ने करणा पड़ै है। मैं तो आपे कर लूंगी सारा काम, मैं तो नौकरानी बन जाऊंगी, पर उसने काढो कोए घर तै। थम कह कोनी सकते, न्यू कोनी ब्याह भी होया करे, म्हारी गाम में बेइज्जती हो जाएगी। मैं तड़के ड्यूटी पै जाऊंगा, our new कर, तू तेरा बैग मेरे गेल पैक कर ले अर मेरा भी कर ले, तड़के मेरे गेल चल पड़ी तू। मैं ना जाऊं कित्ते। अच्छा, मैं थारी गेल चली जाऊं और या आके ना घर पे कब्जा कर ले, मैं ना जाऊं। तो थारा बिना बात का खातर जूत बाजैगा आड़ै फिर। थमने बेरा जूत बाजेगा। दस एक दिन रह तो लेण दे इस धोरै, इकी परख तो लेण दे, है किसी या के सांग है इसका। तो सारी बात आगे आ जाएंगी जो भी होंगी, ठीक सै। थम है ना उन आदमियां म्ह तै कोन्या जो लुगाई का दुख सुख बांट्या करे। थम है ना भड़क भड़क करण के हो, जाके अपणा काम कर ल्यो। तू न्यू बता स्याणी, बता मैं के करूं? कुछ ना करो थम, थम कुछ ना करो, थम जाओ आड़े तै, जाओ। अरे तो किमे बताओ भी कि मैं किमे पूछूं तो बताओ भी कोन तू। कुछ ना करना थमने, थम जाके बस अपणा बैग पैक कर ल्यो, कल जाणा है ना ड्यूटी पे। बैग भी मैं पैक करूं, हैं? आज तो ये बात क्यूकर होगी? मैं ए कर दूंगी। लुगाई का दिमाग घुमा के लगा हम तो। माँ, माँ। के हो गया? के बात माँ, दूसरी बहू के आते जल्दी ए तेरे तो दिन आगे बैठक में सोण के। तू तो बैठक में कदे बैठा भी कोनी करती, तन्ने तो बिना बेड के नींद ए कोनी आया करती, आज क्यूकर खाट पे नींद आगी? बेटी, तू बतलावै सै, ताने मारै सै, के सै, तेरा न्यूए नहीं समझ में आई मेरे तो। ना, ना माँ, ताने ना मारती, मैं तो पूछूं हूँ। यो तो पूछणा कोनी बेटी। ठीक। काम करण तो लाग रही सै भाज भाज के, पूछ पूछ के। अर मैं तन्ने कहूँ सूं, इसी भागवान बहू सै, इसी सबकै आवै। बस, तन्ने 2 घंटे में बेरा लाग गया है, घणी भागवान सै। हाँ। माँ, रहण दे, मन्ने आई ने 3 साल हो गए, आज लग मेरे तो गुण ना गाए तन्ने। गुण गाए थे रे, कितने तो गा रखे थे तन्ने। रहण दे, बहुत बढ़िया। घणे है ना, बहू पै मुंह मत ना धोवै, न्यू भी जांच पड़ताल कर ले, कदे तेरा छोरा किते तै कर्जा ठा के जब इस बन्नो ने ले आया हो। सविता, के कहण लाग रही सै? मेरा छोरा इसा कोनी, समझ गई? माँ, तेरा छोरा तो इसा कोनी, पर वा छोरी मन्ने इसी लागे है। तो लागे सै, बूझां पाड़ण लागी दिखे, किते मंदिर में बैठ जा, ओड़ै कोई किमे चढ़ावा चढ़ा जाएगा, आड़ै परी का ज्ञान ना बांट। तो माँ, न्यू बता, अक मेरे जेठ का तो तन्ने आच्छी ढाल बेरा, यो इसा तो है कोनी, अक इकी गेला पहला किते सेटिंग कर रहा था, ना यो किते पढ़ाई करता, ना इकी किते सरकारी नौकरी, फिर भी कित तै ल्याया यो इसी सुथरी बहू? तेरा तो बड़ा किया हो रही सै, अक इसी सुथरी बहू आ क्यूकर गई, यो रांडा ए क्यों ना मरया? बेटी, जिसका कर्म में लिख रख्या सै ना, उसने कोई। आधी रात हो रही सै, क्यों लोगां ने तमाशे सुणाण लागी सै? आधी रात क्यां में होगी, पर रोटी भी कोनी खाई है यार, मैं तो थमने रोटियां की कहण आई थी, थम सोते पाए। तो मेरी तो आंख लाग गई, मेरे नाम की तो आधी रात सै, अर लोग स्वाद ले सै। के स्वाद देण लाग रही सै आड़े। अच्छा, स्वाद भी मैं दूं हूँ। स्वाद जब ना लिए लोगां ने, जब तेरा छोरा गळी में तै आया माला घाल के। अलगे बोल ले, अलगे। मैं अलगे बोल लूं और तेरे छोरे ने सारे के नाक कटवा दी, वो ना दिखती। छोरा बहू लेके आवै ना, उसमें बदनामी ना होया करे। वो आखिर गधे से हल्दी लागी ना फटकड़ी लागी, गधे से बहू आणे पड़ी। हाँ, तू तो होवेगी ना। छोरी ते ना कट्या करे। होवेगी ना तू तो राजी, सही है। मैं तो हूँ भी तेरी दुश्मन थी, इब मिल गई होगी तन्ने बहू। कोई ना, तू भी रह ले राजी। तो चाहवे नहीं उसे। आके कर दी नींद हराम। सै सै सोऊं थी अच्छी घोड़ी बेची। इबे नींद आण लगी। के बात, जाणा कोनी थमने? कोई नहीं, जाओ। रहण दो, घणे ना भले हो। के हो गया? सात घड़ी राम के नाम तो ले लेण दिया करो, नू बेरा थमने। अक माँ पाणी घाल दी, बोल्या ना करे। फिर भी बीच में लिकड़े तोड़ेगी। कोई ना माँ, दे ले पाणी। दे ले पाणी, इब के दे ले पाणी? बीच में खलबरे करे बिना रहवे कोनी। बेरा ने के। हाय, खावै था तो खा लेण दे रे। सवेरे चाय की घूंट तो तेरे पे बणाई कोन जांदी। ले सर सवेरे। पी ली माँ चा, दो बार पी ली। अर सवेरे पहला कुरकुरे खा, देखे पहला ही पेट लिकड़या पड़या है। ओहो, खाते पीते घर का बाळक होया करे, पेट लिकड़या करे वो जी, ठीक सै। रहण दे माँ, बहू का सुख होया करे। अरे इनका के खू गया? पहलड़ा दिन ना राजी हो रे। राजी तो होएगा बेटी, तू राजी कोनी फिर इस बात में? हाँ बेटा। वा भी तोड़ गई, छात पे जा रही है। ना भाई। वा इबे सो के भी ना उठी है, वा कड़े छात पे जावै थी। तो फिर यो भी तोड़े था, एक तो तेरा जेठ सै, बोलणा तो सीख ले। ओड़े तो सही कोनी वा। बेटा, हाड़े कर दी होगी किमे काम, हमने कोन देखी होगी। आ कूट ली है। मन्ने तो माँ देखी ना सवेरे की, मन्ने तो काले मुंह माथा दिख्या था उसका। के बात बेटा? रीना, रीना। रेवत। छात पे कोनी, मैं तो छात पे दे आई थी इब। हम दोनों ऊपर तै उठ के आए, हाँ। भाई, के बात है? ते कित सै? मन्ने के बेरा माँ, जे मन्ने बेरा होंदा धरती क्यों पूछूं रे? पर फिर तू उठदी नू टोहवै था, तो तू बता कोन सका था अक माँ बहू घर नै कोनी? माँ बताई तो नू कोनी, माँ उरे काम लाग रही होगी। अरे घेर में जा रही हूँ। थारा दिमाग खराब है के? आई नै उन्हें एक दिन ना होया, उसने बेरा लग गया घेर का। ये बात भी ठीक है। हाँ, मन्ने इसे ढंग लगा है, सारी हेरा फेरी इसने कर रखी है। हेरा फेरी ना पता, वा कोई 6 महीने की बाळक है जो ना ठा के लको दूंगी। बेटी नू कहवै सै, यो मजाक कर रही होगी। अर वा इसी बावळ थी, वा लागी, तेरे कह्यां तै लुक गई। बता कित सै? मन्ने ना बेरा की, तो माँ पागल है के? के आड़े माँ लुक बिचाई का खेल खेलना? हाँ। मैं ना थारे ऊपर केस करूंगा दोनों लोग लुगाइयां पे। तमने मेरी बहू लुको रखी है। क्या केस करा तू? कर दे केस। अरे तू भी देख ले, मैं देख के आऊं सूं, यो कोन जावे। रीना या देख के आओगी। बता इसी के वा पागल है जो लुकी बैठी है। सवेरे पहले आई ने एक दिन ना होया, ड्रामे इब ते पहला चालू हो गए। बेटी, अलमारी भी खुली और संदूक भी खुली सै। वो तो सब किमे लेगी, तू के देखा सै? मेरी तो आँख फाटी की फाटी रह गई। माँ वो ठीक कहा करें, गां तो न्याणे की अर बहू ठिकाणे की। माँ ठिकाणा तो सही था, अगले ने पूरी जिम्मेवारी ली थी। अपन अगला जानकारी ली थी पूरी। मेरे तो एक दो बार मिल्योड़ा अगला। कि तेरा क्या हो गया? उस अलमारी में मेरी भी टूम धरी थी, मेरी सारी टूम लेगी वा। लिया भाई पन्नो। तो अलमारी तो उसने मेरे खुलवाई थी। देख लो। खुलवाई थी। भाई। हाँ, थम माँ बेटा पूरी घर की चौधर दे दियो, दे दी ना पूरी चौधर। आई ने एक दिन भी के न्यू बेरा था फेर। आई ने एक दिन भेद नू ले जा गिर नू। आई ने एक दिन भी कोना आया था। तो भाई, घर की बहू थी अर बेटे के लाई थी। हाँ, घर की बहू थी, इस घर में रहा करती, बात नहीं इसका ब्याह थी। घर की बहू कुकर होगी, बाहर की थी। अरे एक रात में अरे बाहर तो या भी आ रही है, के घर में पैदा हुई थी। तो इसने तो 5 साल हो गया अड़े, खैर आज तक कीड़ी भी चोरी कोनी हुई। के करां तो, न्यू क्यों बैठा है बेटी? मेरी टूम। तो तेरी टूम के म्हारे भी तो गए पैसे, और मैं तो बताई कोनी। माँ टूम अर पीसे तो फेर आ जाएंगे, मेरी लुगाई है भाई की। भाई, भाई की देखा माँ के बड़ी भाई, चाल, चाल पूछांगे, उरे ती गई होगी, चाल हो। बहू उनकी गई सै, बावली बूच कुरकुरे खाना। मेरी टूम।